की जय। विठ्ठल महाराज की जय। महान तपस्वी रामराव महाराज की जय। दीक्षा गुरु प्रेम सिंग महाराज की जय। गुरुवर्य प्रकाश जी महाराज की जय। गुरुवर्य सुखदेव महाराज की जय। भला मुझा जावळी माओ बे आले ले जरा मेळे मा। ए भयारी माओ बे आले ले जरा मेळे मा। रूढी आजून जाई मन वेजोये उराये। ए बापेरी माओ बे आले ले जरा मेळे मा। तू ना तू हाक मारू बासरारी माओ बे आले ले जरा मेळे मा। बोळो बालक मार अरदास ये ए बासरारी माओ बे आले ले जरा मेळे मा। आओ, चराचरेर महिमा कळ चैतन्य शक्ती। वा वा। मा जगदंबा देवीन वंदन करताणी। हाव। अंगेर कार्यक्रमेन सुरुवात करेरो। किदे, किदे। कोणीक सुना? वा। ए या। हाव। ये सेवालाल महाराजेन जन्मेन जर न लावस्तो। वा। तो आज आपणेनी थाळी नंगारारो वाजा। हा। कोनी मळ र। कोनी मळ। कोनी काई करताणी। हाव। दी शब्दे मो सेवालाल महाराजेन वंदन करेरो। करेरो, करेरो। नंगारा। लच, लच, हा। ले, ले। करन भजन काई को सुना। वा। धाम पोवरा, धाम पोवरा, धाम पोवरा बजाये वाळेन, पेलो नमन सेवालालेन, पेलो नमन सेवालालेन रे। ए धाम पवरा, धाम पवरा, धाम पवरा वसाई वाळेन, पेलो नमन सेवालालेन, पेलो नमन सेवालालेन रे। ए निर्गुणची रे निराकार। वा, वा। ए चराचरेम वसेवाळेन। ए चराचरेम वसेवाळेन, चराचरेम वसेवाळेन। दंडवत ओरे चरणेम। पेलो नमन सेवालालेन। पेलो नमन सेवालालेन रे। ए निर्गुणची रे निराकार। वा, वा। ए चराचरेम वसेवाळेन। ए चराचरेम वसेवाळेन, चराचरेम वसेवाळेन। दंडवत ओरे चरणेम। पेलो नमन सेवालालेन, पेलो नमन सेवालालेन रे। ए पारी छोरी आई बापू तारे चरणेम। वा, वा। ए मरगो वेतडू ओरो जीवतो बणान। ए मरगो वेतडू ओरो जीवतो बणान, मरगो वेतडू ओरो जीवतो बणान। फिरवली न लेलनी तारे जान। पेलो नमन सेवालालेन, पेलो नमन सेवालालेन रे। ए गड पोवरा बापू काशी बणायो। वा, वा। ए गुरुन आये सारू जागा बणायो। ए गुरुन आये सारू जागा बणायो। गुरुन आये सारू जागा बणायो। लाख लोक आव चरणेम। पेलो नमन सेवालालेन, पेलो नमन सेवालालेन रे। आओ, काई को सुना भजन। हा, हा। धाम पोवरा। हा। धाम पोवरा। धाम पोवरा वसाई वाळेन, पेलून मन सेवालालेन। पेलून मन सेवालालेन। कोनी सुना? वा। ए भगवान, वा, तोन कसे करता बलारे छा हम? हा। ए बापू, हा। तारे बिना वा। ए झाडेरो सुको पान हलेनी रे। हलेनी। कोनी काई? हा बरं। या तीन तत्वेरो वाजा दिनो छी सेवा भाया। दिनो, दिनो। तारे कंती आयच रे। वा। भाटारो नंगारा बजायो। बजायो। काकरीरी झांजे बणायो। पानेरी रे। थाळी बजायो रे। धूड़ मटीरो सिरा बणायो। सिरा बणायो भगवान। वा, वा। तारे शिवाय ये समाजेन हमारे वाली कोई छे करताणी। वा। तोन पेलो प्रथम हाक मारेरो, हाक ज। मारेरो। करन सुना। हा बा। आजी याडी छोडन चलेगी रे। चलेगी रे। याडी आज छोडन चलेगी। चलेगी। वा। कोनी काई? करन भजन काई को सुना। काई? ये बेटा बेटा करताणी रोई तारे वासर। मत कर कुळ ना कर। ये छोरा छोरा करताणी रोई तारे वासरे। मत कर कुळ रो नासर। ए छोरा छोरा करताणी रोई तारे वासरे, मत कर कुळ रो नासर। बेटा बेटा करताणी रोई तारे वासरे। मत कर कुळ रो नासर। ए तारे सारू याडी भाटान कीधी देव। ए बाबा ओ। ए बेटा सारू काढो खादी लापसी कडाव। बाबा ओ। ए तारे सारू याडी भाटान कीधी देव। हा, बोल भाई। ए बेटा सारू काढो खादी लापसी कडाव। वा, वा। सासू गावडी जूर तलवारा रे वासरे। मत कर कुळ रो नासर। ए छोरा छोरा करताणी रोई तारे वासरे। मत कर कुळ रो नासर। ए बेटा बेटा करताणी रोई तारे वासरे। मत कर कुळ रो नासर। ए छोरा छोरा करताणी रोई तारे वासरे। मत कर कुळ रो नासर। बेटा रो रो करन झोळीर माई नाकी। ए बाबा ओ। निदाडेन गीतोपातसेरे अंग लागी। बोला, बोला। ए हेट रो रो करन झोळीर माई नाकी। ए बोला। ए निदाडेन गीतोपातसेरे अंग लागी। बाबा ओ। जसू गावडी जूर तलवारा रे वासरे। मत कर कुळ रो नासर। ए छोरा छोरा करताणी रोई तारे वासरे, मत कर कुळ रो नासर। आओ। वा। करताणी ए भजनेर विषय पर हमारो हरिभक्त पारायण सुखदेवजी महाराज दवनाकर ओरे सामती 21 रुपया देणगी आवच। धन्यवाद, धन्यवाद। हेगी महाराजेर भवनी कोई तोय। कोनी काई सुना? वा, वा। करन भजन काई को रे? वा। ये बेटा बेटा करताणी रोई तारे वासर। ए मत कर कुळ रो नासर। कोनी सुना? वा, वा। ए बेटा, हा। तार साणू खूप काई वेला भोगी चुरमा, पण ये कुळेरो नास मत कर। मत कर रे। हा, वा। तारी सारू याडी भाटान कीधी देव रे। कीधी रे। बेटा सारू खाणो खादी। लापसी कडाव। लापसी कडाव। वा। आजी बेटा असो गुंडा निकले करन मालम वेतो काई रे? कोनी, कोनी। कोनी काई? वा। कोनी का? हा, वा। करन सुना भजन काई को? काई का? काई का भजन रे? हा, वा। याडी बापे शिवाय मोटो जगेम देव छेनी। छेई र करताणी संत केताणी चले गे, मातृदेवो भव। पितृदेवो भव। येतीन मोटो जगेम छेई देव र। छेईच कलावगो देव। वा। करन भजन को सुना। हवने। घर मथुरा काशी पंढरी। याडी बाप मूर्ती देवेरी रे, सेवा करो सेवा। माता पिता मूर्ती देवेरी रे, सेवा करो सेवा राम साहेब। ए घर मथुरा काशी पंढरी। वा वा ओ। जन्मेवाळी मूर्ती देवेरी रे। सेवा करो सेवा राम साहेब। याडी बाप मूर्ती देवेरी रे, सेवा करो देवा राम साहेब। ए बाप विठ्ठल तार याडी रुकमा। ए साधु संत दिने उपमा। सेवा माई मळ घणशाण रे। सेवा करो, सेवा मरम साहेब। याडी बाप मूर्ती देवेरी रे। सेवा करो, सेवा मरम साहेब। ए बाप विठ्ठल तार याडी रुकमा। साधु संत दिने उपमा। सेवा माई मळ घणशाण रे। सेवा करो, सेवा मरम साहेब। याडी बाप मूर्ती देवेरी रे। सेवा करो, सेवा मरम साहेब। आहो, काई को सुना भजन। घर मथुरा काशी पंढरी। वा। याडी बाप मूर्ती देवेरी रे। सेवा करो। ये भजने बदल धनंजय रामचंद्र राठोड, रेवाळो दवना, यांनी सामुती 51 रुपया। चालू विषय सुरुवात। हा। कोणीक सुना? वा। घर मथुरा काशी पंढरी। वा, वा। याडी बाप मूर्ती देवेरी। सेवा करो, सेवा राम साईच। याडी बापेर सेवा म्हणजे वा। ईश्वर सेवा वेगी रे। वेगी, वेगी। कोनी काई? तू भी करीची। ए, हा। कररो छूनी। हा, करीची। कररो छूनी म। अब तो हात तोडो जी बापेर। ए, हा। म कोनी तोडो। कोण तोडो? गलती ती टुटगो। के रे? रोदास महाराज। कडबार गाडी भरेन गे हम। हावनी। अब गाडी म हाकालरो। हा। म फक्त उपरेर गाडी, हवा माई वडेर गाडी छोड देन, डांबरे परेर कुणसी गाडी रे, टोटल गाडी चलालू छू म। ड्रायव्हर छू। पण बळद गाडी जमेनी आपणे। जमेनी। बळद गाडी लेताणी कडबा लायन गे मार बापन म। वा, वा, वा। पेल गाडी लिया। लिया। दुसरो गाडी काई केच म हाकालरो, मार बाप काई केच म हाकालूच बेटा क लागो, तू लार बेस जो। वा, वा। मन गर्व जास्त, हा वा। डेअरिंग जास्त। हा वा। आवडी मोठी मोठी गाडी चलावचू। हा वा। तो ई नानकी दी चाकीर गाडी न चलायन काई योगो क लागो। वा, वा। चलाय तो चलाय माऊली। वा, वा। खतम, बापेर हातच तोड देन मोकळो बसार नाको। हा, घणो ईमानदार बेटा बस। तीन राडे बेटीच मार बापेर हातेन, तीन राडे। हा, बेटीच नी। कोनी काई सुना? हा। करन भजन को। वा। काई को भजन रे? खपकायन को डोकरान लागो बकरा, खपकायो बकरान लागो डोकरान। वात हानू जेगी पण कशेन का के ना? हा, वा। कोनी काई? वा। सुना। हा। काई को भजन? बाप विठ्ठल तार हा। याडी रुकमा। वा। साधु संत दिने रे उपमा। हावनी। सेवा करो। सेवाम राम साई। कोनी काई? वतीन मोटो देव जगेम छे, छे। छे र, करन भजन को सुना। वा। घर मथुरा काशी पंढरी। ए बाबा। याडी बाप मूर्ती देवेरी रे। सेवा करो, सेवा मरम साईच। माता पिता मूर्ती देवेरी रे। सेवा करो, सेवा मरम साईच। ए बाप विठ्ठल तार याडी रुकमा। साधु संत दे रे उपमा। सेवा माई मळ घणशाण रे। सेवा करो, सेवा मरम साईच। माता पिता मूर्ती देवेरी रे। सेवा करो, सेवा मरम साईच। ए याडी लक्ष्मी तारो बाप नारायण। हा। हा। याडी लक्ष्मी तारो बाप नारायण। वा, वा। सेवा करू करो वंदुरी रात दन। ए बोल। सेवा माई मळ घणशाण रे। सेवा करो, सेवा मरम साईच। याडी बाप मूर्ती देवेरी रे। सेवा करो, सेवा मरम साईच। हो, हो, सुना। हा बा। कोनी का? हा बा। सुना मन का? हा। तू कत्ती आय? म तो घरती आय रे। हा? हावनी। घर केर कनती आय? याडी कनती। याडी कन केर कनती आय? बापे कनती। बापे कन? याडी कनती। याडी कनती? बापे कन। ए, वतच पलटी मारोची काई? कती आवाळो छू पच? कते ती आय घरचा? काई टेकडा परती आपणे सामे रे। टेकडा सामती लोक आवच का? कती आय? हा? हावनी। टेकडा सामती लोक आवच काई? आयनी, आयनी। मन का? का, का? तोन बाप कतराच? मन तो एक छ, तोन कतराक छ? मन का 10-12 एक रेवाळा छ। पण मन एकच छ नी। महाराज, तोन कतरा बाप छ? एकच बाप। माऊली, तमनेन कतरा बाप छ? 15, 10-15। तोन कतरा छ कर तू? 10-15 छ। 15 छ कच वोन। हा। कतरा बाप छ? दी, दी। हा? हा। कतरा बाप छ? एक छ। एक छ? हा बरे। दी बाप छ सुना तोन। कती ला, एक काय फायनान्स परती ला। ए डफडा वजारो जेन सदा दी बाप छ। सेन दी बाप छ। आज बेटे जेन टोटल एन दी बाप छ, सेन दी बाप छ। सगळ्या दोन। ए छ। दी बाप छ। वा, वा। कुणसो बाप केरोच तू? हा, एक घडेवाळो बाप। ईश्वर ने विश्व बनाया। वाह, वाह। नर नारी का जोत मिलाया। हा, वा। क्या है शक्ति प्रभु तुम्हारी? किसी से ना अंत पाया। ऊ परमपिता वेगळो छ। हावा नी। संसारे मायरो बाप वेगळो छ रे। हानु फोडन केतो जो महाराज। कोनी काई? न तो करताणी? हावा, मार जीव धडधड करच। थाव काई? हावा नी। वाया वेगो क तार? वेगो नी काई, कुंवारो छु काई? वेगो काई? वेगो। सुदो सुदो बोल। हा, सुदो सुदो केरो छु। केती हुयो वाया? डोकरी ती। साहब, डोकरी ती कोई वाया करे काई माऊली? करे नी। वाया हुयो केती, सुदो बोल नी। हा। छोरी ती हुयो। फेरा फरो? कोनी, धासन वाया कीदो। ए, हात पकडो काई? कोनी। हा? मंदिरे माळ घालो। कोनी पकडो हात। पण फेरा फरो केरो, फेरा कु काई फरो तू? धासन वाया कीदेचा। धासन मॅरेज छ काई तमार? हा। हा। मन मालम छ तो काई न काई गुळ घालेची तू करताणी। हॅलो। करताणी सुना। हा। आज याडी देख र। कतरी आज फोटो मुहूर्त दकारीच वर। दिकारी, दिकारी। कोनी काई? हा। आज ये परिवारेन, हा, छोडन चलेगी याडी। चलेगी याडी। आज दन 13 वेगे र। वेगे। याडीर पतो छे। छे, छे। कोनी काई? हा। करन भजन कच। हा। उठ, उठ, उठ ए मारिया, कसेरी तोन नींद लागी। बेटा बोडी रोरे जाय, ती दन दारे आग लागी। हम फुटे नसीबेर, वेगे ओ भागेर। ए उठ, उठ, उठ ए मारिया, कसेरी तोन नींद लागी। बेटा बोडी रोवे तारे, चितन तारे आग लागी। राम फुटे नसीबेर, वेगे ओ भागेर। आहो, हो, काई को सुना भजन। उठ, उठ, उठ ए मारिया। कसेरी तोन नींद लागी। बेटा बोडी रोरे जाय, चितान तारे आग लागी। हम फुटे नसीबेर, हम वा, वा। कोनी सुना? हावनी। अजय याडीर। हा। बेटी बेटा से अनाथ वेगे रे। वेगे नी। करताणी भजन, करताणी संत केताणी चले गे सुना। आई बिना भिकारी। हावा। स्वामी तिन्ही जगाचा रे। तिन्ही जगाचा। कोनी काई, आज याडी बाप छे तो। वा। ए घरे माई दौलत छे जस वात छ रे। वा। करन भजन कच। हावा। उठ, उठ, उठ ए मारिया, कसेरी तोन नींद लागी। बेटा बोडी रोरे जाय, चितन तारे आग लागी। यम फुटे नसीबेर, वेगे ओ भागेर। ए 13 दन वेगे र, आपणे याडीन मोबी, आपणे याडीन। ए वा वा ओ। ए दिसारी कोनी मन ए मंडपेम याडी सभा मंडपेम। बोल, बोल। कत कत देखू ए मारिया, कसेरी तोन नींद लागी। बेटा बोडी रोवे जाय, चितन तारे आग लागी। यम फुटे नसीबेर, वेगे ओ भागेर। ए 13 दन वेगे र, आपणे याडीन मोबी, आपणे याडीन। ए वा वा। ए दिसारी कोनी र मन ए मंडपेम, मन सभा मंडपेम। हा। कत कत देखू ए मारिया, कसेरी तोन नींद लागे। बेटा बोडी रोरे जाय, चितन तारे आग लागे। हा। हम फुटे नसीबेर, वेगे ओ भागे। हा, हो, हो, काई को सुना भजन। उठ, उठ, उठ ए मारिया। कसेरी तोन नींद लागे। बेटा बोडी रोरे जाय। चितन तारे आग लागी। हम फुटे नसीबेर। बणे हम ओ भागी। कोनी सुना? कोनी काई? वा, वा। आज 13 दन वेगे याडीन, हा। ये मंडपेम छेई रे। कोनी काई? हा बा। 13 दन वेगे याडीन। हा। आज ये मंडपेम तो काई कती जान देख रे, याडी लाभेन काम छेनी। छेनी, याडी आज कती दिसेवाळ छेनी रे। वा, वा। करन भजन को। उठ, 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 ए मारी या। कसरी तोन नींद लागे। बेटा बोडी रोय जाय, सीजन तारे आग लागे। हा। हम बुंडे न देवेर, वेगे ओ भागे। ए बेटी तारी आव याडी डावलेम रोव, या डावलेम रोव। ए वा वा। ए भाई रो याडी मन दुखच, याडी मन दुखच। बोल, बोल। मारी याडी चलेगी। कसरी तोन नींद लागे। बेटा बोडी रो रे जाय, सीजन तारे आग लागे। हम फुटे नसीबेर, वेगे ओ भागे। आओ, सुना जे याडीरी बेटी। वा। ढावलेम रोवच रे। रोवच नी। आज हाव। याडी छे तो घर सारी सुनो लागच। सुनो लागच रे। वा। करन संत केताणी चलेगे। कनी? आई विना भिकारी तिन्ही जगाचा। स्वामी तिन्ही जगाचा। आज याडी बाप छे तो जीवणे माई। हाव। अर्थ छे रे। छे, छे नी। बेटा तरी एकच बार रोय। हाव। बेटा एक बार रोवच। पण बेटी असतीच बार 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 रोवच। हाव नी। बेटी असतीच बार बार रोवच। बार बार रोवच रे। वा। सण तेवारेर याडीन, याडी बापेन। हाव। आठवण करन, ध्यान करन रोवच रे। वन बेटी कच। बेटी कच वन। वा, वा, कोनी काई? हाव नी। करन भजन काई को सुना। हाव नी। बेटा रोव र एक बार। ए बेटी रोव बारो बार, बेटी रोव बारो बार, या मन केरो आधार, या मन केरो आधार। ए बेटा रोव र एक बार। बेटी रोव बारो बार, बेटी रोव बारो बार, या मन केरो आधार, बा मन केरो आधार। ए, ओ, ए, ए जंगल बळच या दुनिया देखच। वा, वा। ए आत्मा बळच ओन कुण वळखच। ए आत्मा बळच ओन कुण वळखच। आत्मा बळच ओन कुण वळखच। ए जंगल बळच या दुनिया देखच। ए आत्मा बळच ओन कुण वळखच। ए आत्मा बळच ओन कुण वळखच। आत्मा बळच ओन कुण वळखच। चाल आंकी माई आसू री धार। बेटी रोव बारो बार, बेटी रोव बारो बार, या मन केरो आधार। ए या मन केरो आधार। अरे बेटा रोव र एक बार। बेटी रोव बारो बार, बेटी रोव बारो बार, या मन केरो आधार। ए बा मन केरो आधार। ए जंगल बळच बा दुनिया देखच। ए बळ आत्मा येन कुण वळखच। ए बळ आत्मा येन कुण वळखच। बळ आत्मा येन कुण वळखच। चाल आंकी माई आसू री धार, बेटी रोव बारो बार, बेटी रोव बारो बार, या मन केरो आधार, या मन केरो आधार।